जे नाचल उ बाचल कहाँ नाही बाचल हाँ बाचल हाँ उ बाचला के जगह दोसर जगह बा शंकर भगवान ना नचनी हाँ उ ठीक बाटे माने ए बेरा के परिस्थिति के हम बात कर रहल बानी जौन दुगोला के परिस्थिति चल रहल बा माई एमे दुर्गा क्रोध में आके ना नचली ठीक बा उ बात ठीक बा महिषासुर के ना मुअवली हाँ, ठीक बा उ बात ठीक बाटे लेकिन ए बेरा के डेट में जे नाचल उ बाचल कि ना बाचल बाचल के गनी बाचल बाचल महाराज रउवे तो खाली कहता नहीं कि ना ई सुरक्षित नहीं के जैसे इज्जत लुने करत गाला गाली रोज तो ये माध्यम से कनियो लोग माने कदर नहीं खे करत लेडीज के कि माने हम जेंट्स हैं तो लेडीज के का कहीं का ना कहीं ये मामला में बाचल का है ना बाचल तो आगे बढ़बे ना करी आदमी आगे बढ़ी बढ़ी ओ जे चपा जाई तो नाचहू के बा या बाचहू के बा एगो बात बताई जौन महिला मान ली कि 10 गो 20 गो मर्द के बीच में रहतिया जी ओमे कुली गाँव पाथारी बातचीत चल रहल बा चल नु रहल बा अब उ तो केहू गनी से अथी हो तो या ओकर आदि बन जाए तो बाचल कि ना बाचल ना बाचल चोरी अंधेरा में होता है उजाला में नहीं 10 गो आदमी में चोरी होता है नहीं होता है वहाँ होगा तो डकैती होगा रंगदारी पर होगा बिल्कुल बिल्कुल गन दिखा के तो जो नाचल वो बाचल अपने अपने आप को बचाना है जी माने बाचल बाकी सबे ना बाचल सबे ना बाचल लेकिन अपना बचावे के बापन सुरक्षा अपने करे के बा तो बचन या ना चली तो हाँ ना बचनी अगर बही गनी में तो बही गनी अपन कंट्रोल हो गई तो कंट्रोल हो गई जब हम ही मालिक बनी अपना 10 गो टीम के हम ही ना बाचब तो लोग कदर करी हमार ना ना ये अपने आप आपन देखी आपन कंट्रोल अपने करे के अच्छा एगो बा बात बताई मान ली कि औरी लड़की वगैरह ई वीडियो देख रहल बा लोग उ लोग दुगोला के प्रोग्राम में अगर गीत गौनई के शौकीन बालो तो आवो लो कि ना आवो नहीं देखिए सबके आगे बढ़े के हक बा आगे बढ़े के सबके हक सबके बा हक बा। हाँ लेकिन अपन सोच बदल देवे के बा माने अपना कंट्रोल में रहे के बा मतलब ना कनी हाँ जे रोवा जे तो मान ली कि रहुआ कंट्रोल में रहबे करी लेकिन दोसर कोनो आवे तो मोटरसाइकिल लेके चला जाता अपने ठीक है चलावल जाता तो दूसरे कोनो लिया के ठोक देता तब हम उ तो भगवान भरोसे बात बा उ ठोकला के बात भगवान भरोसे बा लेकिन गायकी के बात कहनी हाँ ई तो अपना कंट्रोल के बात बा और वो चाहे तो नहीं हुई हाँ हम चाहल जाई तो हमने हाँ चाहे तो नहीं अब मान लीजिए हम लेडीज हैं तो 10 गो लोग बता का कौन ये बात थोड़ी भाई गलत भावना बा ना ना वो बात नहीं के वो गलत भावना अपना अंदर के बात भाई अपना कंट्रोल के बात बा कंट्रोल रह सकता नहीं हाँ ये अपना अंदर बा कि अब स्टेज पर चढ़ गई नहीं तब गारा गाड़ी तो रहुआ चाहे मत चाहे तो सुने का पड़ जाता अच्छा तब का करब अब तो वैसे तो हम न जाए नगर है न परब झगर है न बाउर में जाए न बाउर हमको लोग बोली बाउर में पड़ जी तो अगर गीत गौना नीमन गावे के बात नीमन आदमी के साथ है हाँ नीमन बने के बाद बाउर बानी तो बाउर के साथ है गाय बाउर गायब तो फिर तो उहे बतिया उहे बतिया होई उहे लिपुत के जो आ गहूँ आटा के जेकर जैसा नेचर बा वैसा वो जगह पर पहुंच जाए जी चली लास्ट में रहुआ जे भी ई इंटरव्यू और सुन रहल बा लोग से का कहे यह कहब कि जौन भी हमरा तरफ से गलती भइल बा अच्छा 2025 में 2025 से पहले हाँ वो बार तक उन्हें छोड़ दी सब है 2026 के गौनई सुनी सब है एगो अश्लीलता हमारा तरफ से ना मिली हम वादा आप सबसे करत नहीं हाँ ऐसा कि हम अश्लील बोलते नहीं कि तो कहाँ से चढ़ी अश्लीलता के सारा बोरिया बिस्तर रहुआ 25 में छोड़ दे खत्म कर दहन अब नया चोला रहुआ हाँ नया चोला बदल दिले नया बानी चोला पहन के अब मैदान में उतर चुका बस एकदम नया तो जेकरा मान ली कि बढ़िया से बढ़िया गीत गौनई सुने के होखे उ रहुआ से संपर्क करे हाँ बढ़िया से गाना बजाना सुनी आ गाड़ी फजियत सुने के होखे उ जाके अजीत हलचल से संपर्क करे अभी हम ना कहे अच्छा अरविंद सिंह अभियंता से अरे ये सब कहबे ना करो रहुआ ना कहब लेकिन मन में बाटे उ हम कह देते अच्छा अब छोड़ी वो सब ना कहे। रहुआ कुछ कर लीलो हमार का कर लीलो ठीक बा नहीं हम ना कहे हां जेकरा जमन कलाकार पसंद बड़े वो अपना कलाकार के साटा करत मानत हां हमारा जे पसंद हो जाए जकर हमारा गाँव नहीं पसंद हो हमार बात विचार पसंद हो हमार प्रेम व्यवहार हमार ध्येय पसंद हो से हमरा का बानी माने ये इफेक्ट बा कि हम निर्मला यादव अश्लीलता छोड़ चुकल बाड़ी ओमे अब कोनो लाउन ना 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 अब गारागारी करावे वाला साटादार रहुए लगे ना आवस ना हम पहले कह दिले पहले कह दे कि अब गारागारी उ सब हम त्याग देन जी जेकरा निमन सुने के बाबू आओ जी आ जेकरा बाउर सुने के बाबू अजीत हलचल के लगे जा सटावेला तो हम कह दिले जे हम वही आदमी के संग गायब जे गाला गाली ना दी पहले कह दिले अब गाला गाली सब खत्म ऐसे लाभ नहीं के में
हई महाराज हई 5,000 के साड़ी पहिरले बनी काहे खाती ई बदन ढाके खाती अरौरा एके उघार देते नहीं है ना फायदा का बा पहिर 5,000 ना 85,000 के होके तो कौन फायदा का फायदा बा तो बात ही है बा हाँ दुगो कम गाए हाँ अपना घरे सेफ रहो हाँ हाँ खैला भी नहीं नोखी मर हाँ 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 अरे हम ना कमाए हमार मर्द कमाता रहनु हाँ उ खियई है नु लेकिन अश्लीलता से दूर अश्लीलता से अब तौबा कर चुका है एकदम तौबा